नाज़रीन, बिन कासिम टाउन के इलाके सालिमंद ॻोठ जा रहवासी जेको आहे मलीर प्रेस क्लब वाॾो जो एहतजाज करे रहिया आहिनि। उन्हनि जो मुतालबो आहे त सालिम अहमद ॻोठ वेझो ज़मीन ते जेको आहे लैंड माफ़िया पारां जेको आहे उहो कब्ज़ो कयो पियो वञे। असीं अॼु जेको आहे मालूम कंदासीं, ॻोठाणा जेके आहिनि उनखां मालूम कंदासीं त छा मसइलो आहे। कुछ भत्ताखोर गैंगवार जेके पुराना गैंगवार आहिनि हाणे जो माना भत्ते जो कमु माना ज़मीन ते कब्ज़े जा करनि पिया। असांजी जेका ज़मीन आहे तक़रीबन 70 खां 80 सालनि खां असां वटि आहे। हाणे गैंगवार जो सरबराह नूर मोहम्मद उर्फ़ नूरा जेके सोहेल डाडा जो राइट हैंड हो, हाणे उनजो भाउ सालिम अहमद उर्फ़ सालू, ऐं इहे पंहिंजे हवारनि सां मिली करे कॾहिं माना लॉ फोर्सिस एजेंसियुनि जा नाला वठी कॾहिं मेजरनि जे कंहिं कर्नल खे इस्तेमालु करे असांजी ज़मीन ते कब्ज़ो करणु चाहिनि था। असां मुतालबो कयूं था शाह लतीफ़ थाणे खे बि त महिरबानी करे हिननि जी पुठि भराई न करे। असां माना असांजो जाइज़ मसइलो, असां मज़लूम माण्हू आहियूं, असां सां मदद करे। असां ॻोठ तक़रीबन असांजे परॾाॾे जे नाले ते आहे। असीं हिते जा तक़रीबन 100 साल पुराणो ॻोठ असां हिते रहाकी आहियूं। ही असल जेके गैंगवार ऐं पंहिंजो लैंड ग्रेपर ऐं अहिड़े जहिड़े ॾोहनि में मसरूफ़ आहिनि। असां हींअर पंहिंजो हुते खेती ॿाड़ी करे रहिया आहियूं। अञा बि असांजी ज़मीन जी पेपर बि असां वटि मौजूदु आहिनि ऐं इन्हनि अची असां ते माना दहशत खोलियो। तक़रीबन ही रेती बजरी जो कम में मुलसिफ़ आहे। शाबाश असांजे MP MNN खे इन्हनि वॾो कोशिशूं करे जहिड़ो राजा रज़ाक आहे कोशिशि करे इन्हनि जी धंधो बंदि करे हाणे वांदा वेठा आहिनि। ग़रीब माण्हुनि खे सभिनी ॻोठाणनि खे तंग करे वेठा आहिनि ऐं इन्हनि जो ऑन द रिकॉर्ड थाणे में बि मौजूदु आहे ऐं बाक़ाइदा रेंजर्स वटि बि मौजूदु आहे। असां सभिनी खे कंप्लेनूं कयूं। महिरबानी करे हाणे इन ज़ालिमनि खां असांजी जान छुटे त तव्हांजी साहिबनि आला अफ़सरनि जी सभिनी महिरबानी थी। बताखोरनि वरी कब्ज़ा ग्रुप आहिनि। हिकिड़ो नूर मोहम्मद, ॿियो सालू नालो असां उनजो आहे। हर ग़रीब सां ज़ुल्म था करनि, धमकियूं था ॾियनि। ॿुधी थो असांखे ऐं धमकियूं था ॾियनि। जंहिंजी ॿनी ॿार हुन जो असांजो कब्ज़ो आहे। ॿुधी थो करियो वेठा आहिनि। हाणे हिन खे गिरफ़्तार करियो वीचारनि खे, वेंदा केॾां ग़रीब। अवां ॾिठो त ही ॻोठाणा जेके आहिनि उन्हनि जो मुतालबो आहे त असांखे जेको आहे लैंड माफ़िया जेके आहिनि उहे बार बार असांखे अची तंग कनि था ऐं पुलिस जी मदद सां, शाह लतीफ़ पुलिस जी मदद सां जेको आहे ॻोठाणनि जे मथां जेको आहे उहो काऊं कयूं पियूं वञनि, ॻोठाणनि खे गिरफ़्तार कयो थो वञे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त सिंध हुकूमत ऐं ॿिया जेके इदारा आहिनि उहे कानूनी कार्रवाई कनि ऐं ॻोठाणनि जी सां जेको आहे इंसाफ़ फ़राहम कयो वञे ॻोठाणनि खे। कैमरामैन नबील मीरजत सां नाज़ सर, टाइम न्यूज़, मलीर।